नाम हम गीतकार इरशाद बेदर्दी और साथ में अखिलेश आर्या जी और हमनी के दोनों आदमी आज बैठल बानी सा अपन फील्ड में और हमनी के जो भी काम होला तो हमनी के साथ में भी करे नहीं सा गाना वाना लिखे के होला जो भी तो हमनी के आज बहुत ही खुशी के बात बा कि हमनी के साथ में हमनी के चैनल पर 500 आदमी जुड़ल और ऐसे ही रउआ लोग जुड़त रही लोग हमनी के सपोर्ट करत रही लोग और हमेशा अपडेट पावत रही लोग नया नया चीज़ के जैसे काकू बलमुआ के गाना होला तो वही सब गाना के हमनी के यही चैनल से अपडेट देवत रहनी सब तो रउआ लोग के बतावत रहनी सन कि कब का आवेला बा कब कैसन चीज़ आवेला बा उ सब चीज़ के यही चैनल द्वारा बतावल जाई। तब हमनी से ये विनती बा भैया कि जैसे प्यार दुलार आशीर्वाद देनी जा वैसे दी जा और ये चैनल के सब्सक्राइब करी जा, लाइक करी जा, शेयर करम जा। एक बार काकू भैया के गाना आवत रहला तो जाके जरूर एक बार देखी जा। कोनो ऐसा बात होखे तो हमनी के कॉन्टेक्ट नंबर डिस्क्रिप्शन में रहेला। हमनी के इंस्टाग्राम पर भी फॉलो कर ली लोग, आईडी जा शो कर दिले बानी सा स्क्रीन पे जा शो कर बा जा तो रउआ लोग ये सब इंस्टाग्राम से भी जुड़ जाई लोग काहे कि हमनी के हर एक गाना आवेला तो हमनी के अपडेट करत रहनी सो तो रउआ लोग अपडेट होत रहे हम लोग कि हमनी के कौन गाना कब आवेला बा कैसन गाना आवेला बा। अभी तो लगन चले वाला बा तो लगन के भी गाना आई बढ़िया बढ़िया गाना आवेला बा, कोनो तो हमनी के अश्लीलता ना आवेला तो जैसन आवेला वही प्रकार के हमनी के बढ़िया बढ़िया गाना आवेला बा। रउआ लोग खूब सुनी लोग, इंस्टाग्राम पर भी रील बनाई लो हमनी के गाना के। हमरा से यही अर्जी बाटे भैया कि एक बार जरूर जाई लोग और एक बार देखी जा, चैनल के सब्सक्राइब करी लो, बहुत प्यार आशीर्वाद दी लोग। फिर मिलल जाइए अगला वीडियो में, जब तक खातिर नमस्कार प्रणाम, जय हिंद जय भारत।